जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज हमर बीच में आए हैं वेदांत कश्यप। ओखर मम्मी ह बतात हे कि लइका ल सर्दी हो गे हे, न बने नाक बोहात हे, न बने छींक आवत हे, बस घरड़ घरड़ बाजत हे नाक ह, एकदम गाढ़ा गाढ़ा जमे हे कहात हे। त अगर नाक बाजत हे, नाक घरड़ घरड़ बाजत हे, लइका सुते रथे, त एला हमन कहिथन नॉइजी ब्रीदिंग। कुछ नहीं करना है, नॉर्मल सेलाइन के ड्रॉप डालना है। नेजोक्लियर, नेजोवियन, ऐसे नाम के नॉर्मल सेलाइन आथे, या हमर सरकारी अस्पताल में कुछ नहीं मिले त नॉर्मल सेलाइन रहिथे हमर तीर, एक बूंद चुहा देना नाक में ए डहर, और ए डहर एक बूंद चुहा देना थोड़ा थोड़ा देर में। ऐसे दिन में तीन चार बार कर सकत हो। तो ये घरड़ घरड़ आवाज आथे ना, सुते रथे लइका त नाक बाजत हे, गला बाजत हे, आधा यही में शांत हो जाथे। तो अगर लइका के नाक बाजत हे, छोटे लइका हे, 6 महीना छोटे हे, तो नाक में इसे ड्रॉपलेट डाल सकत हो, नेजल सेलाइन ड्रॉप, चाहे नेजोक्लियर डालो या नेजिबियन डालो। लेकिन मैं तुमन ला मना करत हूँ, ओट्रीविन ला डॉक्टर के सलाह से ही लो। ओट्रीविन ऐसे सामान्य ड्रॉप नहीं हरे, वो डॉक्टर के सलाह में ले जाथे, जब एकदम ज़्यादा परेशानी रहिथे त। ठीक है, धन्यवाद।